हम लायक नहीं खे हेजा लायक बनी हां जी तो दिल में रहो दिल में तब तो हम गोड़ छू सकत नहीं। अरे बेकारे हो दिलवा टूट ले पजानी। बाकी पहला प्रोग्राम है लगन वाला दिन में तरुरा जो इशारा करता नहीं वैसने माहौल रहे। सही बात एगो तो बहिन के सगाई हां जी हमें खाली एंजॉय करे के रहे। हां हां भांगड़ा पिया प्रदेश में बाड़े हां जी हम मेहरारू घर पर बाड़ी। अच्छा बलमुआ के फोन कर तरीके राजा जी का हो अब लगन चढ़ गइल बा। हां लड़काइया में बियाह करा के हमरा के बाहरा छोड़ के चल गइल। हां अब एगो बात मानो गवना कोलो कल कल का कहतरी बोलो का कहतरी हो काय राजा जी रउआ तो हमरा के छछना के ध देले बानी। अच्छा और न तका जब रउआ घरे ना रहे के रहे हां बोलो तो रउआ हमरे से बियाह काहे कइले। अब बियाह करके हां हां अपना माई बाबूजी के हमरा के छोड़ के चल गइल बानी। है ना तो बाबूजी ना आते घरे मने बाबूजी के खातिर हम बियाह कइले बानी का। रउआ के खाली रुपया पैसा के फेर लागता। हां हमार कोनो चिंता नहीं खे। रउआ के ई नहीं खे बुझात कि हई जाड़ा पाला के दिन बा अब से रउआ गौना करा के चल जाए हमरा के लेके। रउआ संगे हम सेज पर सज के सवर के बैठती ओहो रउआ से मीठी मीठी बात करती। अच्छा और रउआ के त खाली रुपया पैसा के फेर लागता। ए राजा जी कहो हमरा रुपया पैसा ना चाहिए का चाहिए हमरा सोना चांदी भी ना चाहिए। का लेबू रउआ हमरा आँखी के सोजा रहे अच्छा हमर कुल सिंगार पूरा बा। ए राजा जी ए राजा जी बोलो धनी ई बताई रउआ कब आएम हमार गौना करावे। जौना महीना में एतवार ना पड़ी वही दिन आई अच्छा ठीक बुझाता कि हमार भइये बड़का ना तार सैया है भैया ना है अच्छा भैया तारो ने पीछे बैठल बड़े ए राजा जी का बरखा जब कृषि सुखानी का बरखा जब कृषि सुखानी अच्छा और रुपये कमा के का होई जब ढल जाए मोर जवानी। कमाई में तो सुथनी खइबू कहतरी का कहतरी हो कि जवनिया के पुआ होई नवा नवा कोलो ये राजा जी। ममता जी रो हम आवाज सुनला हमार तब बुझाता कि 10 बरिस हो गइल बा। कि जवनिया के पुआ अरे होई नवा नवा कोलो ये राजा जी। अरे कियो सके लगनवा में गवनवा कोलो हमारा विकास भैया के पूरे मित्र मंडली चमनी के मालिक बानी हमारा श्रवण भैया प्रिंस भैया। अच्छा हमारा कृष्णा राय जी चमनी के मालिक बानी हमारा श्रवण भैया आशीर्वाद देतनी बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा। क्या बात है मेहरारू को हते रानी जी ममता जी का हो कि तू देख के गोइल बाड़ा हां जी देखल रहा छोट गोट भइल बायनार हो भइल बायनार
करे के हाय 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 चालू अपन में कारखाना खोलो ये राजा जी चालू अपन में कारखाना खोलो ये राजा जी असोया गहना में गहना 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 खोलो ये राजा जी और का जो खमी जितेंद्र कहे लोले बाड़ चुप हो लोले बाड़ चुप कहे लोले बाड़ चुप हो कावन सोमतिया के भर तारो भूख हो अरे कि पोखरी में गोलू पोखरी में गोलू असननवा कोलो ये राजा जी ए राजा जी हमारा विकास भैया के परम प्रिय मित्र बानी हां जी सत्येंद्र भैया और अमीर भैया बानी बहुत बहुत स्वागत करो पहले क्या बात है कि पोखरी में गोलू असननवा कोलो ये राजा जी अरे कि असके लगनवा में गवनवा कोलो ये राजा जी असके अरे असके लगनवा में गवनवा कोलो ये राजा जी अच्छा हमारा विकास भैया के बचपन के मित्र बानी चलिए हमारे बचपन के मित्र भाई भैया हमार साकिर इकबाल जी क्या बात है भैया हमार विशाल यादव जी परम मित्र बानी विकास भैया के बड़ा सा नए सुंदर बनौले बड़ो नदिया किनारे हमरो गाँव कन्हा घूमले अइहो नदिया किनारे हमरो गाँव कन्हा घूमले अइहो सब सखियन में एगो हम ही तो प्यारी रामा सब सखियन में एगो हम ही तो ललिता कुमारी हमरो गाँव कन्हा घूमले अइहो ललिता कुमारी हमरो गाँव कन्हा घूमले अइहो अरे असके लगनवा बरवे नहीं खाना तक बड़ा जाता है थोड़ा थोड़ा तो अरे कि नहीं हर में पीतल जाता हमारो मीरिया हो हमारो मीरिया हो तोहरा तो नहीं खसैया तनिको फिकिरिया हो तनिको फिकिरिया हो तनिको फिकिरिया रही दाली दही के रही दाली